जावेद बेग साहब, आप मेरी बात सुने। अब आपने मीडिया में आके स्टेटमेंट दिया, मैं अभी तक खामोश था। मैं इसलिए खामोश था क्योंकि मैं आपका एहतराम और इज्जत करता था, लेकिन जब आपने बात कंट्रोवर्सी पे लाई है तो मैं बात को ख़त्म करना चाहूँगा। जावेद बेग साहब, पहले तो मैं आपके बारे में थोड़ा सा लोगों को अवेयर करना चाहूँगा कि आप पीडीपी में थे, फिर आप अपनी पार्टी में गए और फिर आप नेशनल कॉन्फ्रेंस में आए। जब आप अपनी पार्टी में थे साल 2021 में, आपने मुझे अपने घर पे बुलाया था, बठिंडी में इंटरव्यू दिया था। रकीक अहमद खान, अपनी पार्टी वाला जो लड़का है, वो मुझे आपके घर पे लेके गया था। याद है आपको वो टाइम जब आपने मुझे गले लगा के तारीफ किया था और आपने सलाम पेश किया था कि आप जैसे जर्नलिस्ट हमारी कौम के लिए बड़े इंपॉर्टेंट है और आप जैसे जर्नलिस्टों की हमारी कौम को बहुत ज़रूरत भी है। जावेद साहब, आपको याद है? उसके बाद मोहतरम, जब मैं कश्मीर में था, आपने मुझे फ़ोन किया था इलेक्शनों के दौरान में, मेरी आपसे बात हुई थी मोहतरम, याद है? उसके बाद मैं आपके घर आया हूँ, बारामूला में मैंने इंटरव्यू किया। आप कह रहे हैं कि मैं आपको इंटरव्यू नहीं देता था और आपने ज़बरदस्ती इंटरव्यू लिया। मैं बारामूला जो आपके घर में आया, मैंने जो इंटरव्यू लिया वो क्या था? जब आपकी अहलिया मुझसे मिली और जब उन्होंने कहा कि बेटा हम आपकी जर्नलिज्म को बहुत पसंद करते हैं, वो क्या था? जावेद बेग साहब, जब मैंने आपके घर में चाय पी वहाँ पे, वो क्या था? जावेद बेग साहब, मुझे ये बताएं आप। जावेद बेग साहब, मैं बात को बढ़ाना नहीं चाहता था। मैं सोचता था कि जो हुआ असेंबली तक हुआ, असेंबली के बाहर उस बात को नहीं लाएंगे। लेकिन जब आपके घर में मीडिया आई और आपने मीडिया को बयान दिया कि इसके हाथ में जी फ़ोन था और ये उस फ़ोन के ऊपर मैसेजेस पढ़ रहा था, इसको मैसेजेस आ रहे हैं, क्यों झूठ बोलना चाहते हैं? अल्लाह के आगे मर कर जवाब देना है रोज़े महशर में आपने। मोहतरम, आप मेरी बात सुने, मेरे हाथ में हमेशा फ़ोन होता है। जाओ, हर इंटरव्यू निकालो, हर एमएलए के टाइम जिसका भी मैं इंटरव्यू लेता हूँ, मेरे हाथ में फ़ोन होता है, क्योंकि लाइव चल रहा होता है और मैं अपने अकाउंट से अपना लाइव शेयर करता हूँ। ठीक है, जैसे मैं अभी लाइव शेयर कर रहा हूँ अपने अकाउंट से, ये देखिए मैं अपने अकाउंट से लाइव शेयर कर रहा हूँ। चाहे मैं जम्मू कश्मीर के लोगों को कहूँगा कि खुदारा आप जाओ मेरे सारे इंटरव्यू निकालो एमएलए के साथ, क्या मेरे हाथ में उस टाइम मोबाइल होता है या नहीं होता है? और क्या मैं मोबाइल देख रहा होता हूँ या नहीं? क्यों? उसके दो काज होते हैं। एक तो ये कि मुझे लाइव में लोग सवाल करते हैं, मैं एमएलए से सवाल करता हूँ। दूसरा ये कि मैं अपना लाइव शेयर करता हूँ। मुझे दुख इस बात की कि आप झूठ बोलते हैं सर। पॉलिटिक्स तक तो ठीक था सर, लेकिन आप झूठ बहुत बोलते हैं सर। आई एम सॉरी फॉर दैट सर, मुझे ये नहीं बोलना चाहिए था सर। आपने आज एक पॉलिटिशियन के घर पे फ़ोन किया, आपने उसको बोला कि मैं लीगल नोटिस भेजूंगा आपको। मैं बताऊं आपने किसको बोला लीगल नोटिस भेजने के लिए? जावेद बेग साहब, आपने किसे कहा कि लीगल नोटिस भेजा जाएगा? आपने आमिर सुहेल के हक में वीडियो चढ़ाई, आप ही ने फ़ोन किया ना किसी को, ये कहा ना उसे कि आपने आमिर सुहेल के हक में वीडियो चढ़ाई। जम्मू कश्मीर का बच्चा आमिर सुहेल के हक में वीडियो चढ़ा रहा है जनाब। मैं नहीं कह रहा हूँ लोगों को कि आप मेरे हक में वीडियो चढ़ाओ, खुदा की कसम मैंने किसी को नहीं कहा कि मेरे हक में वीडियो चढ़ाओ। लोग खुद मेरे हक में बात कर रहे हैं, क्योंकि मैं नौजवानों के मुद्दों पे बात करता हूँ। मैंने कौन सा गुनाह किया जनाब? मैंने अपने माँ बाप के लिए आपसे कुछ मांगा? मैंने अपने घर खानदान के लिए आपसे कुछ मांगा? मैंने अपने अहलो अयाल के लिए कुछ मांगा आपसे? और मैंने पूछ लिया आपसे डेलीवेजर्स के मुद्दे पे क्या है। आप मुझे बोलते हैं कि आपको सवाल करना है और मेरे जवाब को कैरी करना है। अगर कैमरा क्यों हिला रहे हो यार? हाथ पकड़ो थोड़ा टाइट करके, इतने भी कमजोर हो आप। आप कहते हैं कि जनाब सवाल करना है और मेरे सवाल को कैरी करना है। अगर मैंने सवाल करना और सवाल को कैरी करना है तो फिर मेरा इंटरव्यू करने का मकसद क्या है? आप कहेंगे 2 और 2 4 नहीं 5 होते हैं, मैं 2 और 2 5 मान के चला जाऊं? मैं आपको ये ना कहूं 2 और 2 4 होते हैं। मैं हर एक से इंटरव्यू करता हूं, मेरा सवाल काउंटर करना, जवाब करना, उसका मेरा मकसद है। आप मुझे बोलते हो कि आपका वजन क्या है, आप उमर अब्दुल्ला जैसी शख्सियत के खिलाफ बोलते हैं। मेरे इंटरव्यू में 2021 में आपने अपने घर बठिंडी में क्या बयान दिया था फारूक अब्दुल्ला के खिलाफ? भूल गया आप? याद करवाऊं? लो करवाता हूं याद। देखो आप जनाब, छेड़ा देखो मत किया करें आप, मैं इज्जत करता हूं, लेकिन जब आपका इतना बड़ा मैयार हो कि आप इन चीज़ों पे आ जाओगे जावेद बेग साहब, फिर अच्छी बात नहीं है। देखो मैं आपकी बड़ा एहतराम करता था, मैं सोचता था कि आप बड़े काबिल इंसान हैं, लेकिन शायद मुझे लगता है कि वो चीज़ मेरी गलत है। मुझे उस चीज़ के ऊपर नहीं जाना चाहिए था, क्योंकि मैं वो गलत सोच चुका हूँ। मैं आपको सारे प्रूफ दे दूंगा, कोई बात नहीं है जावेद बेग साहब, ऐसा कुछ नहीं है। अब मैं, अच्छा फिर मैं गलत हूँ? अगर मैं गलत हूँ तो वो जो बेटी है उसको आपने जो मीडिया में बोला कि आपका रोज़ा नहीं है, जो दूसरे न्यूज़ चैनल की जर्नलिस्ट है जिसने आपसे सवाल किया, आपने उसको कहा कि आपने उससे कहा कि मैं रोज़े से हूँ, तो उसने कहा कि मैं भी रोज़े से हूँ, तो आपने कहा नहीं आपका रोज़ा नहीं है। आप कौन होते हो कि आपको पता है कि वो रोज़े में है या नहीं है? रोज़े में ज़रा आप मुझे बताएं ना, आपको किसने ये अथॉरिटी दी है कि आप किसी को बोलो कि आप रोज़े से हैं या नहीं है? आप मुझे ये बताओ। फिर आपने जावेद खान के साथ, टाइपराइटर वाले के साथ झगड़ा किया, आपने किया नहीं किया? उसको आपने बोला कि आप अर्नब गोस्वामी बन रहे हो, किसी को आप बोलते हो कि अर्नब गोस्वामी बन रहे हो, किसी को आप बोलते हो कि जनाब क्या बन रहे हो, किसी को बोलते हो कि क्या बन रहे हो। आप मुझे एक बात बताएं खुदारा, हम कहाँ पे गलत हैं? हमारी सोच कहाँ पे गलत है? आप मुझे ये बताओ। मैं आपको दिखाता हूँ कि इन्होंने मुझे क्या बोला था जनाबों ने। ये देखो,
लोगों को बेवकूफ बना रहे थे, जज्बाती बना रहे थे, उनको ये मालूम नहीं था। ये जावेद बेग का इंटरव्यू है, जावेद बेग का, और ये साल 2021 का है, बठिंडी में फारूक अब्दुल्ला के खिलाफ है। कदम नहीं उठाया था। ये देखो, अगर इन्होंने पिछले 70 साल में इन जमातों ने कोई अमली कदम उठा के 35 और 370 को परमानेंट कर, अगर आप मुझे इंटरव्यू नहीं देते हो तो साल 2021 में आपने बठिंडी क्यों बुला के मुझे घर में इंटरव्यू दिया? अगर आप मुझे इंटरव्यू नहीं देते हो बिफोर इलेक्शंस, आपने मुझे बारामूला में क्यों इंटरव्यू दिया? आपने उससे पहले अपनी पार्टी ऑफिस में क्यों इंटरव्यू दिया? सर मत करें, मैं उम्र में आपसे कम हूं, मैं इज्जत में भी आपसे कम हूं, मेरा वजन सच में कम है। वजन देखकर वोट नहीं मांगे आपने। जब डॉक्टर उमर अब्दुल्ला साहब जब गए थे ना गांधरबल में, उन्होंने जब लोगों को कहा था ना कि मुझे वोट दे दो, उन्होंने ये नहीं कहा था वहां पे कि जिसका वजन कम है वो वोट दे दो, जिसका वजन ज्यादा है वो जिसका वजन कम है वो वोट नहीं देना, जिसका वजन ज्यादा है वो वोट देना। वजन कम है इसका क्या मतलब होता है? कि आपकी औकात नहीं है। आप तो कल एमएलए बने, आज आप औकात पे आ गए। मैंने कहां पे आपको ये बोला कि जनाब मेरा काम करो, मेरे घर के लिए काम करो? मैंने जम्मू कश्मीर के लोगों पे बात की, मैंने डेली वेजर्स के लिए बात की, मैंने अनएम्प्लॉयमेंट पे बात की, मैंने बेरोजगार के नौजवानों के मुद्दों पे बात की। वेयर आई एम रॉन्ग सर? आप मुझे बताएं कहां पे मैं गलत हूं, कहां पे मेरी जात गलत है, कहां पे मैंने कुछ आपसे गलत पूछ लिया? आपने बोला डेयर टू प्रोवोक मी, आप मुझे प्रोवोक कर रहे। क्या प्रोवोक कर रहा हूं? मैं सवाल पूछ रहा हूं, आप बोल रहे सवाल ही नहीं पूछना है। आप बोल रहे नहीं, जो मैं बोलूंगा उसको कैरी करो। आप बोलेंगे 2 और 2 4 नहीं, 2 और 2 5 है, मैं मान लूंगा। अब आपके घर पे मीडिया आ रहा है और आप इस मीडिया को स्टेटमेंट दे रहे हो, मीडिया में बोल रहे हो कि वो जो जर्नलिस्ट है उस जर्नलिस्ट के हाथ में फोन है और उसको वहां से मैसेज रिसीव हो रहा है। एक्सक्यूज मी सर, फॉर योर काइंड इन्फो मिस्टर जावेद बेग, लिसन टू मी। मेरे हाथ में 24/7 फोन होता है। मैं दिन में असेंबली में 12 एमएलएस का इंटरव्यू करता हूँ, 12 के टाइम मेरा फोन हाथ में होता है, स्पेशली आपके वक्त में नहीं होता है। और जाके चेक करो, मेरे हर इंटरव्यू में होगा, बिकॉज मैं अपना लाइव शेयर करता हूँ। ये कोई नई बात नहीं है, ये सब लोगों को पता है। मैंने किसी को नहीं बोला कि वो आपके खिलाफ वीडियो बनाए, मैंने किसी को नहीं कहा। खुदा और खुदा के रसूल की कसम है, रमजान का महीना है, लोग खुद बना रहे क्योंकि आपके अंदर ऐसी चीज है। आपने अभी झूठ बोला शरेआम मीडिया के बीच में कि ये वो जर्नलिस्ट है जिसने कश्मीर के लिए वो बोला था, इसलिए मैं इसको पसंद नहीं करता हूं। जनाब, मैंने कश्मीर के लिए अगर उस वक्त में कुछ गलत बोला था या कुछ था, मैंने उसकी माफी मांगी थी। आप में भी अगर इतना लिहाज है, आप भी माफी मांगो। जो आपने उस बच्ची के साथ बदतमीजी किया, उस मीडिया वाली हमारी बहन के साथ, जिसके लिए आपने कहा कि आपका रोजा ही नहीं है, आप तो रोजे से नहीं हो, मतलब आपका रोजा है बाकी सबका रोजा ही नहीं है। वाह माशाल्लाह, क्या बात है जनाब। और दूसरी बात यह है कि अगर आप मुझसे इंटरव्यू नहीं देते हो तो आपने साल 2021 में क्यों दिया था? अपने घर पे क्यों दिया था? ये बारामूला पिछले दिनों में जब मैंने आपका इंटरव्यू रिकॉर्ड किया था आपके घर पे, तब क्या था? और इसी असेंबली में आपने मुझे इंटरव्यू नहीं दिया 2 बारी, इसी असेंबली के सेशन में नहीं दिया, इससे पहले दिनों में नहीं दिया, पिछले हफ्ते में आपने मुझे इंटरव्यू नहीं दिया जावेद बेग साहब, अपने बाहर खड़े होकर मुझे इंटरव्यू नहीं दिया। मैं गलत हूं, वो बहन हमारी गलत है जिसके साथ आपने बदतमीजी की, मीडिया वाली, वो अगर गलत है, जावेद खान गलत है टाइप राइटर वाला जिसके साथ आपने बदतमीजी, जिसको आपने कहा कि तू अर्नब गोस्वामी है, जिसको आपने कहा कि काम बोलो मैं नाचूं। आप हर एक के साथ ये करते हो, मेरी बात नहीं, आप हर एक के साथ ये करते हो। और मैंने ये सब करने के बाद भी आप पे सवाल नहीं खड़ा किया था, मैंने नहीं बोला था, मैं चुप था, मैंने खामोशी इख्तियार की हुई थी। असेंबली में बदतमीजी आपने की, आपने मुझे वहां पे असेंबली के बीच में जो है वो गलत अल्फाजों का इस्तेमाल किया, आपने मेरे साथ गलत किया, मैं खामोश रहा, मैंने उफ तक नहीं किया आपके साथ, मैं चुप आ गया, चुप होकर निकल गया, मैंने अल्लाह पे छोड़ दिया, अल्लाह फैसला करेगा। अवाम ने आपको उसका जवाब दिया, मैंने कुछ नहीं कहा। लेकिन आज जब आपके घर पे मीडिया आती है और आप जब मीडिया को आज स्टेटमेंट देते हो तो मुझे लगा कि अब क्लेरिफिकेशन करना जरूरत है। आमिर सुहेल वो बंदा नहीं है जो पहले पीपल कॉन्फ्रेंस में था, फिर चला गया पीडीपी में, वहां पे जाके फारूक अब्दुल्ला को गालियां दी, फिर जब मैडम महबूबा मुफ्ती का बुरा वक्त आया, उनकी जमात का बुरा वक्त आया तो फिर चला गया अपनी पार्टी में, जब अल्ताफ बुखारी का बुरा वक्त आया तो फिर चला गया उमर अब्दुल्ला के साथ, जहां पे फायदा मिला वहां पे कूद के चला गया। वो नहीं हो जनाब, हमें अपनी औकात का पता है। आपकी बात सच है, मेरा वजन बहुत कम है, मेरा वजन ज्यादा नहीं है, इसमें हकीकत है आपकी बात, मेरा वजन बहुत कम है, लेकिन मेरा वजन जो है वो अल्लाह के फजल से असूलों के ऊपर कायम है। मैं नौजवानों के मुद्दों की बात करता हूँ, मैं हक और इंसाफ की बात करता हूँ, मैं गरीब आवाम की बात करता हूँ। अगर मैंने उस इंटरव्यू में कहीं पे भी अपनी जात के लिए, अपने माँ बाप, अपने खानदान, अपने घर के लिए कुछ मांगा है आपसे, आपका जूता मेरा सर। मैंने आज तक किसी भी इंटरव्यू में किसी भी पॉलिटिशियन से अपनी जात, अपने माँ बाप, अपने खानदान के लिए कुछ मांगा है, मैं कहता हूँ उस पॉलिटिशियन का जूता और मेरा सर। जावेद बेग साहब, मैं कहता हूँ कि अगर मैंने आज तक बीजेपी के लोगों से मैं सवाल करता रहा, जब बीजेपी की हुकूमत थी, रविंद्र रैना, सुनील शर्मा से आमिर सुहेल सवाल करता था, आरएस पठानिया से आमिर सुहेल सवाल करता था, डेली वेजर्स के मुद्दों के ऊपर मैं प्रोटेस्ट कवर करता था, रैबरे खेल याद होगा आपको कितने पंगे हुए। जब नेशनल कॉन्फ्रेंस पावर में आ जाए, मैं सवाल कर रहा हूं, मैं जावेद बेग साहब आपसे सवाल करूंगा, मैं हर बार करूंगा, मैं डंके की चोट पे करूंगा। अगर आप में हिम्मत हुई मुझे फेस करना, अदरवाइज पीठ पीछे बात नहीं करना,
پیٹ پیچھے بات کرنا بزدلوں کا کام ہے, میرا کام پیٹ پیچھے بات کرنا نہیں ہے, میں بزدل نہیں ہوں, یہ بات میری یاد رکھنا آپ. اور میں سوال کروں گا, میں نے تنویر صادق صاحب سے سوال کیا, میں نے نذیر احمد خان گریزی سے سوال کیا, میں نے جو ہے وہ جاوید مرچال صاحب سے سوال کیا, میں نے اس کے ساتھ ساتھ جو ہے سلمان ساگر سے سوال کیا, میں نے جو طارق حمید, کسی کو بھی غصہ نہیں آیا. سوال کرنا ہمارا کرتویہ ہے, ہمارا فرض ہے, ہمارا یہ ایک رائٹ ہے, ہمیں کرنا ہے. آپ کہتے ہیں کہ نہیں آپ کیری کریں اور پبلک پہ چھوڑ دیں, پبلک جواب دے گی. آپ کو میں نے سوال کیا کہ 2 اور 2 کتنے ہوتے ہیں, آپ مجھے جواب دیں گے وہ 5 ہے, میں پبلک پہ چھوڑ دوں گی, پبلک بولے گی 4 ہے. میں نہیں کہہ سکتا آپ کو کہ سر یہ 4 ہے. پھر ڈیبیٹس کس چیز کی ہوتی ہیں, پھر ہیلدی ڈسکشن کس بات کی ہوتی ہیں. تو میرے کہنے کا مقصد یہ ہے مسٹر جاوید بیگ صاحب کہ آپ نے شروعات کی ہے اس کنٹروورسی کی, اب آپ اس کنٹروورسی کو خود ختم کریں گے اپنے طریقے سے. میں نے تو ابھی تک آپ کے اوپر کسی بھی جگہ پہ کوئی سوال نہیں کھڑا کیا تھا, میں پچھلے 2 دن سے خاموش تھا, میں چپ کر کے بیٹھا ہوا تھا. پبلک ریئیکٹ کر رہی تھی, میں ریئیکٹ نہیں کر رہا تھا, اور میں نے کہیں پہ بھی ریئیکشن نہیں دیا تھا کسی بھی چیز کا. آج جب آپ کے گھر پہ میڈیا آتی ہے اور جب آپ آج میڈیا میں سوال دیتے ہیں تو مجھے جواب دینے کا ادھیکار بنتا ہے, اور یہ میرا ادھیکار ہے جو میں آپ سے پوچھ رہا ہوں اور جو میں آپ کو کہہ رہا ہوں. اور مسٹر جاوید بیگ صاحب, میرے ہاتھ میں ہمیشہ فون ہوتا ہے, ابھی بھی میرے ہاتھ میں فون ہے, ابھی بھی کوئی میسج بھیج رہا ہے کیا, میرے ہاتھ میں ہمیشہ فون ہوتا ہے. اور ویسے بھی آئی ایم ناٹ انٹرسٹڈ سر, میں آپ میں کیوں انٹرسٹڈ رہوں گا سر, میں تو آپ کو ایز اے پولیٹیشین کی حیثیت سے سمجھ کے لایا تھا انٹرویو کرنے کے لیے. مجھے کیا پتا کہ آپ اتنے غصے میں آ جاؤ گے اور بات اتنی زیادہ بڑھ جائے گی. اگر مجھے یہ پتا ہو کہ اتنی بات بڑھ جائے گی اور لوگ آپ کو اتنی نفرت سے دیکھیں گے یا آپ کے لیے لوگ اتنی نفرت کریں گے, میں تو آپ کو انٹرویو آپ کا نہیں کرتا. سیریسلی مجھے تو چوائس ہی نہیں تھی آپ کا انٹرویو کرنے میں. اتنے بڑے پولیٹیشین بھی آپ نہیں کہ لوگ آپ کو دیکھتے ہیں خوش ہوتے ہیں یا اس انٹرویو کے اوپر کچھ اپنے نظریات رکھیں گے. نہیں, ایسا کچھ نہیں ہے سر, دس از ویری کلیئر. میں کلیئر سے بات کرتا ہوں, باقی آپ کی مرضی ہے, آپ کو آپ کا رائٹ ہے, آپ بھی بات کریں, میرا رائٹ ہے, کانسٹیٹیوشن میں ایز اے فنڈامنٹل رائٹ ہے میرا, فریڈم آف اسپیچ, میں بھی بات کروں گا. آپ کے گھر پہ میڈیا یا آپ نے وہاں پہ بات کی, اور آپ مجھے دکھ اس بات کا کہ آپ نے 1-2 جھوٹ بول دیے. جھوٹ نہیں بولنے چاہیے, رمضان کا مہینہ ہے. ایک تو آپ نے کہا کہ اس کے ہاتھ میں فون تھا, میسج, میں نے جس MLA کا انٹرویو کیا میرے ہاتھ میں فون رہا ہے آلویز. ہم لائیو شیئر کرتے ہیں, ہم لائیو چیک کرتے ہیں, بیکاز میرا لائیو ہوتا ہے, مجھے چیک کرنا پڑتا ہے لائیو میں آواز آ رہی ہے نہیں آ رہی ہے, کلیئرٹی کیسی ہے کیا نہیں ہے. کئی باری لائیو چلتے چلتے ہم کٹ کرواتے ہیں, ہم لوکیشن چینج کرتے ہیں, وائی فائی کنیکٹ کرتے ہیں, دین ہم لائیو کرتے ہیں. یہ ہمیں معلوم ہے, ہمارے ٹیکنیکل پوائنٹس ہوتے ہیں. ایک تو یہ چیز ہے. آپ کو غصہ آ گیا, ایکچولی آپ نے اسمبلی میں غصہ کرنا تھا مجھ پہ, باقی سب کو یہ دکھانا تھا دیکھو جی میرے اندر غصہ, میں نے عامر سہیل پہ غصہ کیا, میں نے اس کو ڈرایا, چیز وہ تھی, وہ چیز آپ پہ بھاری پڑ گئی. اب کل سے بلیک لیش ہے انٹرنیٹ پہ, لوگ آپ کو انٹرنیٹ کے اوپر جو ہے وہ آپ کی اس چیز پہ جواب دے رہے ہیں. اب آپ خود پریشان ہو چکے ہیں کہ میں کیا کروں. اب آپ نے وہ ساری چیزیں کی, کم و پیش آپ ایک MLA ہیں, آپ کو یہ سوچنا چاہیے. میں تو ہوں نہیں کہ میں کل تک پیپل کانفرنس میں تھا, آج PDP میں آ گیا ہوں, کل اپنی پارٹی میں, اور پھر نیشنل کانفرنس میں. 2021 میں اپنے گھر پہ آپ نے مجھے بلایا بٹھنڈی میں, انٹرویو آپ نے مجھے دیا. سال 2025 میں 24 میں MLAs کے نتائج کے ٹائم میں بارامولہ میں آپ نے مجھے اپنے گھر پہ بلایا, انٹرویو آپ نے دیا. جموں کشمیر کے آئین ساز اسمبلی میں 1 ہفتہ پہلے آپ نے مجھے بلایا, انٹرویو آپ نے مجھے دیا. ویئر آئی ایم رانگ. آج آپ میڈیا میں کہہ رہے ہیں کہ میں تو ایسے انسان کو انٹرویو ہی نہیں دیتا ہوں, میں تو اس کو انٹرویو دیتا ہی نہیں ہوں. اگر آپ انٹرویو دیتا, 2021 میں مجھے رقیق خان مینڈر کا لڑکا اپنی پارٹی والا آپ کے گھر کیوں لے کے گیا تھا انٹرویو دلوانے کے لیے, آپ نے کیوں اس کو بولا تھا انٹرویو دینا. آپ مجھے فون کر کے اپریشیٹ کیوں کرتے ہوتے تھے کہ عامر بڑے زبردست ہو جی, بچے آپ بہت اچھا کر رہے ہو, بڑا زبردست ہو. لاٹ آف ٹائمس یو کال می سر, آپ نے مجھے اپریشیٹ نہیں کیا فون پہ, آپ نے مجھے یہ نہیں بولا کہ آئی اپریشیٹ یو بیٹا, آپ بہت اچھا کام کر رہے ہو, آپ BJP کے لوگوں سے سوال کرتے ہو, ایسا ہی جرنلزم ہونا چاہیے, ایسی صحافت ہونی چاہیے. ٹوڈے آپ مجھے آج کہہ رہے ہو کہ یہ ساری چیزیں ہیں. سر زیادہ منہ مت کھلائیں پلیز, کائنڈلی مت کریں, مسئلہ بہت بڑھ جائے گا. میں کہہ رہا ہوں آپ کو, میں بولتا نہیں ہوں. پہلے میں نے 2 دن پہلے آپ نے اسمبلی میں جو میرے ساتھ کیا, جو اس ہماری بہن کے ساتھ کیا, میں نے وہ ساری چیزیں چھوڑ دی, سائڈ میں رکھ دی, میں چپ کر کے بیٹھ گیا اللہ پہ چھوڑ کر. لیکن آج آپ آئے, آج آپ نے میڈیا میں پھر دوسرا بیان دیا. آپ تو 50-60 سال کے ہیں, آپ کی عمر, آپ کی عزت اور آپ کا وقار بہت بڑا ہے. میں تو 24 سال کا 26 سال کا چھوٹا سا بچہ ہوں. آپ میرے ساتھ لڑ رہے ہیں, آپ میرے ساتھ جگڑ رہے ہیں. میں کوئی سیاستدان ہوں, میں نے آ کے بارامولہ میں الیکشن لڑنا ہے کہ آپ میرے ساتھ ایسے لڑ رہے ہیں. میں تو جموں کشمیر کے لوگوں سے بات کرتا ہوں, میں رویندر رانا کے ساتھ فائٹ کرتا ہوں, میں سنیل شرما کے ساتھ فائٹ کرتا ہوں, میں نے یونین منسٹر انوراگ ٹھاکر کے ساتھ فائٹ کی ہوئی ہے, میں نے فاروق عبداللہ سے سوال پوچھا, میں نے محبوبہ مفتی سے سوال پوچھا, میں نے عمر عبداللہ سے پرسوں ان کی پریس کانفرنس میں سوال پوچھا رابر کھیل پہ, کسی نے نہیں سوال پوچھا. میں نے عمر عبداللہ سے وہاں پہ سوال پوچھا رابر کھیل پہ, جو مین ایشوز تھا اس کے اوپر. میرا تو کام ہے سوال پوچھنا سر, میں پوچھتا ہوں, میں ہر MLA سے پوچھتا ہوں. آپ اپنے کولیگس کو پوچھیں, 90s MLA جموں کشمیر کے اسمبلی میں, آپ جائیں انہیں MLA سے پوچھیں کہ عامر سہیل سوال پوچھتا ہے نہیں پوچھتا ہے. دنیا کہے کہ عامر سہیل سوال پوچھتا ہے, سوال پوچھنے کی طاقت رکھتا ہے یہ نوجوان, اس میں ہمت, یہ بات کرنے کی طاقت رکھتا ہے. میں کہاں غلط ہوں سر, آپ مجھے بتائیں. مان لیتا ہوں میں غلط ہوں, وہ بہن کہاں غلط ہے, وہ میڈیا والی جرنلسٹ جس کو آپ نے بولا, آپ نے اسے کہا کہ میرا روزہ ہے, تو اس لڑکی نے آپ کو کہا واپس, اس جرنلسٹ ہماری بہن نے, کہ سر میرا بھی روزہ ہے. آپ نے کہا نہیں آپ کا روزہ نہیں ہے. ہاؤ یو نو,
کہ اس کا روزہ نہیں ہے؟ کیسے آپ کو پتہ چل گیا؟ آپ نے کیسے اس بیٹی کو وہاں پہ وہ بات کی؟ کیسے آپ نے اس کو کہا کہ آپ کے بڑے بڑے غلط الفاظوں کا آپ نے استعمال کیا؟ دس از ناٹ گڈ سر، دس از ناٹ گڈ. پھر چلو ہم دونوں غلط ہیں، پھر وہ جاوید خان کیسے غلط ہو گیا ٹائپ رائٹر والا، جس کو آپ نے بولا کہ تم ارنب گوسوامی بن رہے ہو، بتاؤ مجھے کہاں ناچنا ہے، میں ناچنا شروع کر دوں گا. کیا الفاظ استعمال کر رہے ہیں سر؟ کیا الفاظ استعمال کر رہے ہیں سر؟ آپ کے پریوار کے لوگ ویڈیو دیکھتے ہوں گے، آپ کی اہلیہ، آپ کے بچے دیکھتے ہوں گے، آپ کے علاقے کے لوگ دیکھتے ہوں گے ہم نے ووٹ کس کو دیا ہے، لوگوں نے ووٹ کس کو دیا ہے. وہ پریشان ہوں گے اس وقت، کس کو ووٹ دیا ہوا ہے، کس کو ووٹ دیا ہے. کم سے کم احساس رکھیں سر، ہم آپ کے بچوں کی طرح ہیں. چھوڑیے اپارٹ فرام دس جرنلزم، میں آپ کے بیٹے سے بھی کم عمر کا بچہ ہوں. آپ میرے ساتھ آج لڑ رہے ہیں، آپ ایک الیکٹڈ ریپریزنٹیٹیو ہو کے، ایک ایم ایل اے ہو کے لڑ رہے ہیں، اور جھوٹ کی بنیاد پہ لڑ رہے ہیں. لوگوں نے آپ کے خلاف ویڈیوز ڈالے، میں نے نہیں نہ ڈالے. کشمیر سے 1000 ویڈیو آپ کے خلاف اپلوڈ ہوا، جموں سے 1000 ویڈیو اپلوڈ ہوا. ایکٹیوسٹ، سوشل ایکٹیوسٹ، جرنلسٹوں نے آپ کے خلاف کیا، میں نے کیا. میں نے سب کو بولا، 2000 لوگوں کو میں نے تیار کیا کہ آپ جاوید بھائی کے خلاف ویڈیو اپلوڈ کریں. جب آپ کا رویہ ایسا تھا، لوگوں کو غلط لگا آپ کا رویہ، لوگوں نے اپلوڈ کیا، اس میں میری کیا غلطی ہے؟ آپ ان کا غصہ مجھ پہ نکال رہے ہیں، آپ گھر پہ میڈیا بلا کے اس کے ساتھ جو ہے وہ اسٹیٹمنٹس جاری کر رہے ہیں. میں بہت سن کر برداشت کیا، پچھلے 2 دن سے میں آپ کی سن رہا ہوں اور میں برداشت کر رہا ہوں. آج برداشت نہیں ہو سکتی ہے مجھ سے بھی. باقی آپ کے ہاتھ میں، آپ کو جو کرنا ہے سر کریں. میرے ساتھ پبلک ہے، آپ کے ساتھ جو ہے وہ دیکھ لیا جائے گا. میرے ساتھ عوام ہے، میں عوام کے مدعوں پہ لڑتا ہوں. جس دن مجھے عوام کہے گی کہ عامر سہیل بیٹھ جاؤ گھر، میں بیٹھ جاؤں گا. جب تک پبلک ہے میرے ساتھ، تب تک میں لڑتا رہوں گا انشاءاللہ. اور وقت آنے پہ یہ لوگ میرے ساتھ کھڑا ہو کر دکھائیں گے بھی کہ یہ میرے ساتھ ہیں یا نہیں ہے. باقی فی الحال ایک چھوٹی سی رپورٹ عامر کے ساتھ.